नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं छत्तीसगढ़ सरकार के आप मन ला दू ठन चेहरा के बारे में बतात हूँ कि इही सरकार जब बस्तर में जाथे त जल जंगल जमीन ला बचाए बर जौन आदिवासी भाई मन लड़थे, ते मन ला बोलथे कि बंदूक ला छोड़ के मुख्य धारा में जुड़ जाओ, हमन तुम्हर विकास के लिए काम करथन। और दूसरा नंबर में जब सरगुजा संभाग में हमर आदिवासी भाई मन ह जब जल जंगल जमीन बर आंदोलन करत हे, त ओकर पुलिस वाला मन इतना रझारझ मारत भाई रे, माँ कसम, वीडियो ल देखें त आंसू आगे। मतलब जेन हिसाब से मारत भाई कि पर्सनली ओकर दुश्मन ही तैसन टाइप मारत भाई। और वहू पुलिस वाला मन उही गरीब बाप के औलाद होही, जेन बाप के औलाद हमर आदिवासी भाई मन हरे, वो मन ला जरा भी रहम नहीं आत भाई रे, माँ कसम। गौ देखबे नहीं वीडियो ला, तो दिल से आंसू निकल जाही। मैं देखे हूँ, ड्यूटी में रहे हंव, देखे हूँ वीडियो, लगिस माँ कसम, अंतस ले पीड़ा लगिस भाई रे। और हम तो अपन हिसाब से जगा के काम करत हन भाई रे, तहू मन ह अपन जगह में जौन हिसाब से बनत हे, जगा के काम करव भाई रे। ये सरकार के चेहरा समझ नहीं आथे। और एती खैरागढ़ छुईखदान डहन अलग सीमेंट फैक्ट्री खोले के मतलब एक बहुत प्रयास करत हे। एती हमर हसदेव जंगल कटत हे, मतलब समझ नहीं आत भाई रे, छत्तीसगढ़ के का होही, हमर जल जंगल जमीन ह बाँचही कि नहीं बाँचही एकर ये सरकार में। तो एकर बारे में तो कोई शब्द नहीं है ज़्यादा मोर पास। एकर वीडियो ला मैं डाल दूँ नीचे में, और हम तो अपन हिसाब से जगाए के काम करते छन, आप मन भी अपन स्तर में जगाए के काम करो भाई रे। जल जंगल जमीन ला बचाना है, हमन तो अपन जिंदगी ला जी लेबो, लेकिन आने वाला पीढ़ी मन बर ये जल जंगल जमीन ला सुरक्षित रखना है भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।